मोरे राजा अटरिया पे आजा, कोयलिया बोले कुहू कुहू। बहुत सारा दूगो रे। अरे तो तोर बाबूजी कहाँ बाड़ा रे? जा सन खोजा सन जल्दी ना तो मकैया हमर देखो तनी खा जे सन। देख बस रे उनतिया के बेटा कोनिया मकैया गोरे के का जने मुंह मारावे गइल बावे। माई रे पापा के खोजे खोजे तले घोपड़ासवा पुरान मकैया चल जा सन। ते चल भाला लेके चल ना लौकला रे मुआ ना के हम देखो तनी हमरे जाए के पड़ी है दादा। ई मरद बावे ना घर के काम करता एको ना खेती बाड़ी देखता। मरखाओ बा अरे चल रे दादा मरखाब त का करी केने घुसल बारे तो आवसन हे हट रे मु त पिए ना वनिया मत जसन मार दी है त सिंह ले ले बा हट है रे हट यही जैसे ढेका मार हेला हट माई रे लागत चोर और कमर पेट बैठल होइसन। अरे हमरा लागत चोर के एही में बैठल बाड़स। माई रे भाला फेंक दे कि कच दे रे खून फेंक दसन। अरे लग नतिया के बेटा मरद मानुस रही त ए बेरा मेहरारू है खेत अगोरे आइल बिया घपड़ास चोर गइलस आ लौकत नहीं खसा रे होने रहल हसन। हेने झांक के देखो सन त आई बाप ई तो भाला लेके आइल बड़ा सन। घपड़ास के चलते चलते कहीं हमनी को मौत घूप देसन। चले कहीं दूसर जगह चल जाओ। चलो चल चल भागे ना। कहां भागा तरह से रे केने रे कहां बड़ा सरे भाला रुक चलाओ तो कहां रे ए घपड़ास रोला हसन की घपड़ासिन रोली हस रे नाती के बेटा तो हम लोग के घपड़ास नहीं खे चिन्हात आय मुतक पिए चलो सन घरे बनो लोग काम बिगाड़ देवा सन तनी के हट भाग चल